में अज्ज तुं'दे नै नम्रता दे गुणा दे बारे च गल्ल करना चांह्दी आं। नम्रता दे गुण, मिगी असल च यकीन ऐ कि ओह् सब तों जरूरी सद्गुण हन। ओह् जरूरी मसीह सद्गुण ऐ जिसगी असेंगी बधाना चाहिदा ऐ। नम्रता उन्हां पैह्ले गुणा च ऐ जेह्ड़ी मसीह ने अपने बारे च गलाई ऐ। मत्ती 11 च जिसलै उन्हां गलाया, "एह् सारे मेह्नत करने आह्लो कन्नै भार तो दबे होए लोक मेरे अल आओ, में तुसें गी आराम देंगा। मेरे तो सिक्खो।" उन्हां गलाया, "मेरे तो सिक्खो, कि'यां कि में नम्र हां।" उसदे बाद ओह् गलांदे हन, "में नम्र, कोमल कन्नै मन च दीन हां। में कठोर, नुकीला, दबाऽ पाने आह्ला कन्नै जालम निं आं।" असां एह् चरित्र दे गुण दिखदे आं जेह्ड़े काफी सोह्ने हन। कोमलता काफी सोह्नी होंदी ऐ, नम्रता काफी सोह्नी ऐ। मिगी एहो जेह् लोकां कन्नै रैह्ने तो नफरत ऐ जेह्ड़े निर्मम, कठोर, दबाऽ पाने आह्ले होंदे हन, जिन्हां गी असां कदें खुश निं करी सकदे हन, जेह्ड़े कदें संतुश्ट निं होंदे। में ओहो जेही ही। में एहो जेह् घर च बड़ी होई जित्थै मेरे प्यो इकदम ओहो जेह् हे। काफी बुरा होंदा ऐ कठोर, जालम, दबाऽ पाने आह्ले एहो जेह् लोकां ने रैह्ना जिन्हां गी अस कदें खुश निं रक्खी सकदे। यीशु गलाया, "में एहो जेहा निं आं, में कोमल, दीन, नरम, प्यार करने, माफ करने आह्ला हां।" एह् ओह् गलाई के शुरू करदे हन, "मेरे तो सिक्खो, कि'यां के में नम्र हां।" मेरे विचार कन्नै एह् गलाना गलत निं होग कि सारे पाप घमंडी रूपी पाप तो पैदा होंदे हन। गर्व असल च इक आत्मनिर्भर एहसास ऐ, जेह्ड़ी अपनी मनमानी करना चांह्दी ऐ, कन्नै जेह्ड़ी कुसै दे गुलाम रैह्ना निं चांह्दी, ना कुसै तो मार्गदर्शन लैना चांह्दी ऐ। विनम्रता दा मतलब ऐ गर्व कन्नै घमंड तो मुक्त होना। आपूं गी जरूरत तो ज्यादा जरूरी निं समझना। इसदा एह् मतलब निं ऐ कि अपने गी नीचा समझो, बल्कि एह् कि असां चकन्ना रैह्ना चाहिदा ऐ कि असां आपूं गी जरूरत तो ज्यादा तारीफ लायक ना समझिए। दूजे अक्खरां च, तुसां एह् ना सोचो कि तुस कुसै होर तो बेहतर ओ, कन्नै तुसां एह् निं समझो कि कुसै तरीके तो तुसां अपने बल पर ओह् करने दी काबलियत पाई ऐ जेह्ड़ा तुसां करी सकदे ओ। तुसां गी समझना एह् ऐ कि तुसां च जेह्ड़ी बी खरा करने दी काबलियत ऐ, ओह् प्रभु तो इक उपहार कन्नै आशीष दे रूप च मिलदी ऐ। इस आस्तै तुसां जिन्ना ज्यादा करन दे काबिल ओ, जिन्ने ज्यादा काबिल ओ, उन्ना ज्यादा नम्र बनना चाहिदा ऐ। तुं'दे गी हैरान होना चाहिदा ऐ कि प्रभु ने तुसां च ओह् गुण पाए हन। तुसां च हैरान होना चाहिदा ऐ कि प्रभु तुसां गी कुछ बी करने दे काबिल बनाया ऐ। पर असां इसदे इकदम उल्टा दिखदे आं। एहो जेहा होंदा ऐ कि लोक जिन्ना ज्यादा करी सकदे हन, उन्ने ही ज्यादा घमंडी बनदे हन, कन्नै उन्ना ज्यादा लोकां गी छोटा समझदे हन। बाइबल दे मताबक, आपूं गी प्रभु दे ताकतवर हत्थ दे थल्ले रक्खी के, तां स्हेई वक्त पर ओह् तुसां गी उप्पर चुकदे हन। तां एहो जेहा कम्म जिदे बारे च असां सिक्खी सकदे हन, कन्नै असां असल च करी सकदे हन, तां में एह् गलांगी कि जे अस आपूं गी नम्र करना ना सिखगे, प्रभु साढ़े आस्तै ओह् करंग अपमान दे जरिए, कन्नै अपने गी नम्र बनाना प्रभु दे साकी नम्र बनाने तो ज्यादा आसान हुंदा ऐ। मिगी यकीन ऐ, घमंड दी डेफिनेशन ऐ आत्म सम्मान दी ज्यादा मात्रा, बेकार घमंड करना, आपूं दी काबलियत, सोह्नापन, जायदाद, कामयाबी, दफ्तर च ओह्दे दा उच्चे होने दे कारण जेह्ड़ा प्रकट हुंदा ऐ, एह् घमंड दी मुक्ख समस्या ऐ। में चाह्न्नी आं कि तुसां एह् समझी लो, जेह्ड़ा दिखदा ऐ, घमंड दी भावना अपने गी दूजेआं तो अलग रक्खना, कन्नै दूजेआं दे प्रति तिरस्कार दे रुख तो, ओह्दे कारण असां दूजेआं कन्नै बदतमीजी कन्नै, गुस्ताखी कन्नै पेश आंदे हन, कन्नै अपने गी उच्चा कन्नै दूजेआं तो वधिया समझदे हन। साढ़ी सब तो वड्डी मुश्किल जेह्ड़ी घमंड तो संबंधित दिखदी ऐ, उन्हां चों पैह्ली एह् ऐ कि असां सोचदे हन कि साकी प्रभु दी लोड़ निं ऐ, कन्नै दूजी एह् कि असां समझदे हन कि असां लोकां कन्नै बुरा बर्ताव करी सकदे आं। में तुसें गी दस्सना चांह्दी आं कि असां लोकां कन्नै जेहो जेहा बर्ताव करदे आं, प्रभु उसगी निजी तौर पर लैंदे हन। यीशु गी साफ रुख आह्ले लोक काफी पसंद हन। उन्हां गी लोक प्यारे हन कन्नै उं'दे आस्तै जरूरी बी हन। उन्हां गी देना कन्नै शोशितां गी उप्पर चुक्कना खरा लगदा ऐ। उन्हां गी जरूरतमंदां कन्नै, गरीबां कन्नै, अनाथां कन्नै, विधवावां दी मदद करना बी खरा लगदा ऐ। कन्नै उन्हां गी खरा नेईं लगदा जिसलै कोई अफसर बंदा सिर्फ इस आस्तै कुसै होर कन्नै बुरा बर्ताव करदा ऐ, कि'यां कि ओह् सोचदा ऐ कि ओह् ओहो जेहा करी सकदा ऐ। विनम्रता काफी जरूरी ऐ, कि'यां कि बाइबल दे मताबक विनम्र होने पर ही साकी आदर कन्नै कामयाबी मिलदी ऐ। एह् सच्च ऐ कि लोक शरीरिक छल कपट करियै दुनिया च कुछ हद तक कामयाबी हासल करी लैन, पर असां उस तरीके दी तरक्की कन्नै कदें खुश निं होई सकदे। उस च कदें आनंद शामिल निं होंदा ऐ। ओह् सिर्फ दबाव तो मिलदी ऐ। साकी सिर्फ उन्हां लोकां गी दिक्खना ऐ जिन्हां आपूं गी तरक्की दिलवाई ही। लोकां गी उंदी सोसाइटी दी दर कन्नै, शराबखोरी, नशाखोरी कन्नै, समस्यावां कन्नै, बुरी आदतां तो ग्रस्त उंदे जीवन गी दिक्खना चाहिदा ऐ। पर असली तरक्की प्रभु कन्नै मिलदी ऐ। असली तरक्की कन्नै उन्नति प्रभु कन्नै मिलदी ऐ। खरा होंग कि असां आपूं गी तरक्की ना दिलाई, बल्कि असां आपूं प्रभु दा इंतजार करिए, ओह् साकी तरक्की दिलान। इ'यां कि जिसलै असां आपूं गी कामयाबी दिलांदे आं, ते साकी आपूं गी बनाए रखना पौंदा ऐ। जिसलै प्रभु एहो जेहा करदे हन, तां ओह् साकी बनाए रखदे हन। नम्र बंदा प्रभु दा इंतजार करी सकदा ऐ, ओह् करने आस्तै जेह्ड़ा करन दी लोड़ ऐ। उन्हां गी लोड़ निं होंदी शरीर दे कम्मां च पेई के आपूं ओह् हासल करने दी कोशिश करन दी। प्रभु घमंड तो नफरत करदे हन। बाइबल च सत्त चीजां दा ब्यौरा ऐ जिन्हां तो उनकी नफरत ऐ। छे चीजां तो उन्हां गी नफरत ऐ, कन्नै सतवीं काफी घिनौनी ऐ, जेह्ड़ा ऐ झगड़ा। प्रभु गी एह् काफी घिनौना लगदा ऐ जिसलै असां च झगड़े कन्नै विवाद दी भावना होंदी ऐ, कन्नै असां लोकां कन्नै दोस्ती च रैह्ने दी बजाए लोकां च झगड़े करवांदे हन। पर छे चीजां दा जिक्र ऐ जिन्हां तो उन्हां गी नफरत ऐ, कन्नै उन्हां चों इक ऐ घमंड। और काफी सारी गल्लां दा साढ़े मूंह कन्नै, गल्लां दे तरीके कन्नै रिश्ता ऐ। एह् घमंडी मनुक्ख हमेशा काफी सारियां गल्लां करदा ऐ, कन्नै हमेशा गलत वक्त पर। साकी विनम्रता दे बारे च सिक्खने दी लोड़ ऐ। साकी घमंड दी पछाण करी के सिक्खने दी बी लोड़ ऐ। में इक मिंट आस्तै इत्थै इक स्थानीय पादरी कन्नै मिली ही, जेह्ड़े साढ़े कन्नै जाने आह्ले हे मलावी अफ्रीका च, कन्नै उस मुल्क दी इक सेवकाई च मदद करे करदे हन। मेरे पुत्तर ने मिगी दस्सेआ कि उंदा इत्थै किन्ना वधिया गिरजा ऐ। उ'नें मिगी एह् बी दस्सेआ कि ओह् किन्ना बड्डा हा, कन्नै ओह् जोड़ा केह्-केह् कम्म करे करदा हा। इस आस्तै जिसलै में अज्ज उन्हां कन्नै मिली तां में गलाया, "मिगी पता लग्गेआ ऐ कि तुंदा इत्थै इक अनोखा, असधारण, बेमिसाल गिरजा ऐ।" में इकदम जानी गेई कि ओह् बंदा विनम्र ऐ, कि'यां कि उ'न्नै एह् निं गलाया, "जी हां, साढ़े हफ्ते च सत्त सर्विसां होंदियां न, जित्थै पैर रक्खने कन्नै गड्डी पार्क करने दी जगह बी निं होंदी ऐ," बगैरा बगैरा। उ'न्नै गलाया, "असां बंदे दे आं।" मिगी एह् प्यारा ऐ। मिगी असल च एह् प्यारा ऐ। दिक्खो, में इस तरीके दे लोकां कन्नै कम्म करना पसंद करदी आं। केई बारी असां शेखी बघारने लगदे आं, साकी शेखी बघारने च काफी चकन्ना रैह्ना चाहिदा ऐ। हैरानी दी गल्ल एह् ऐ कि सेवकाई च लोकी गिनती दा काफी म्हत्तव मनदे हन। हर इक चीज गिनदे हन। उत्थै किन्ने लोक आए हे, किन्नियां चीजां हियां, किन्ना हा, होर क्या हा। में निं समझदी यीशु एहो जेहा करदे हन। आमीन। एह् सच्च ऐ, होनी ऐ ना? दिक्खो, घमंड तबाही दी तरफ लेई जंदा ऐ। जिसलै बी तुसां कुसै गी बर्बाद दिक्खो, तां समझी लो कि ओह् पैह्ले घमंडी हा। काफी घट्ट लोक उप्पर उट्ठी सकदे हन, मशहूर होई के प्रभु द्वारा कामयाबी पाई के उसगी खरी तरह कन्नै संभाली सकदे हन। काफी घट्ट। एह् ही पौलुस दे गलाने दा इक कारण ऐ। कुसै नोए रूपांतरित होए बंदे गी कदी बी मार्गदर्शक ना बनाओ, कि'यां कि एहो जेहा करने उप्पर तुसां उसगी इक समस्या देई दिंदे होंदे ओ। क्योंकि तुसां उसगी एहो जेहा कुछ देई जंदे जिसगी उसी संभालने दी हाले परिपक्वता निं होंदी ऐ, कन्नै तुसां आपूं गी समस्या दिंदे ओ। कि'यां कि ओह् तुसां गी उसदे द्वारा कीती बेवकूफी दियां गल्लां कन्नै निपटना पौंदा ऐ। केई बारी असां लोकां तो मदद पाने आस्तै इन्ने अधीर होई जंदे हन सेवकाई च जां बिजनेस च। असां दिखदे हन कि कुसै च जरा बी काबलियत ऐ तां असां उन्हां गी उच्चा होना देना चांह्दे हन, पर साकी एह् पक्का करना चाहिदा लोकां च चरित्तर होए। काफी लोकां च एहो जेही काबलियत होंदी ऐ जेह्ड़ी उन्हां गी काफी उचाई तक लेई जंदी ऐ, पर उत्थै पुज्जी के उत्थै बने रैह्न आस्तै स्हेई चरित्तर निं होंदा। में एहो जेह् टुटदे होए तारेआं गी दिक्खियै गै थकी गेई आं, जेह्ड़े उस तो तेजी कन्नै गिरदे हन जिन्हां तो ओह् उप्पर उट्ठे, कन्नै एहो जेह् लोक आखर मसीह गी बदनाम करदे हन। कदें छोटे स्तर कन्नै शुरू करने तो नफरत ना करो, कन्नै कुसै मंच पर पुज्जने आस्तै तौले ना करो, जां कुसै दफ्तर दे दरवाजे पर अपना नांऽ दिक्खने आस्तै, जां कुसै तो अपने गी बास, मार्गदर्शक जां कुछ होर गलाने आस्तै। केई लोक जेह्ड़े गिरजे औंदे हन, ओह् गिरजे च अपना भौतिकवाद लेआने हन, कन्नै ओह् शुरू तो ही कुसै आस्तै प्रोग्राम करना चांह्दे हन। जे तुस असल च सेवकाई च रैह्ना चांह्दे ओ, तां ओह् मंच पर करना जरूरी निं ऐ, ना ही साढ़ा उसगी तोपना जरूरी होंदा ऐ। प्रभु एह् चुनदे हन कि कुसै गी कुत्थै रक्खना ऐ, कन्नै ओह् तुं'दे गी कोई पद देइयै तां विनम्रता तो उस कन्नै बने र'वो, कन्नै ओह् करो जेह्ड़ा प्रभु गलांदे हन, कन्नै ओह् तुसां गी शौचालय साफ करने आस्तै गलांदे हन, तां ओह् करने च खुश र'वो, नेईं तां असां च सेवक दा रुख निं हुंदा ऐ, साकी इस आस्तै इनाम निं मिलदा, कि'यां कि असां उन्हां च कुछ कम्म कीते हे जिन्हां कि दुनिया म्हान कम्म समझदी ऐ। साकी इस आस्तै इनाम मिलदा ऐ कि'यां कि असां निजी तौर पर प्रभु दी आज्ञा दा पालन कीता हुंदा ऐ, कन्नै असां ओही करने आस्तै त्यार हुंदे हन, ओह् जेह्ड़ा ओह् साकी करने आस्तै गलांदे हन, चाहे दुनिया उस कुछ बी समझे, असां उसदे बारे च कुछ बी मसूस करिए। आमीन। विनम्रता सोह्नी हुंदी ऐ। ओह् सद्गुण पाना सब तो मुश्कल हुंदा ऐ। मेरे विचार कन्नै विनम्रता कन्नै धीरज पाना सब तो मुश्कल हुंदा ऐ। असल च एह् धीरता सिर्फ घमंड ते दिखावा हुंदी ऐ। जे मेरे तो कुसै चीज दा इंतजार करना सैह्न निं हुंदा होए, तां इसदा कारण एह् ऐ कि में इन्नी जरूरी आं कि मिगी इंतजार करने दी लोड़ नेईं। कन्नै मिगी इकदम ओह् मिलना चाहिदा ऐ जेह्ड़ा में चाह्न्नी आं। आमीन। इस आस्तै साकी अपने जीवन च इन्ना समस्यावां कन्नै निपटना चाहिदा ऐ। एह् शायद एहो जेहा सनेहा नेईं ऐ जिस पर तुसां काफी जोश दिखांगे, पर जे तुसां इसगी सुनगे तां तुं'दे गी मदद मिलग अपने जीवने च, कि'यां कि तुसां जो किश बी मंगदे ओ, उस आस्तै आपूं गी विनम्र करना होंग, उं'दा इंतजार करना होंग, उं'दा स्हारा लैना होंग। उं'दे तुसां गी ओह् देने दे बाद तुसां गी एह् पक्का करना चाहिदा ऐ कि तुं'दा रुख होर बी नम्र होए, कन्नै तुसां हैरान होई के जाओ, कन्नै प्रभु सारेआं गी छड़ी के तुं'दा इस्तेमाल करे करदे हन। आमीन। बाइबल च असल च लिखेआ ऐ कि मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा तीमुथियुस 1:3-6 च नमें चेले दे बारे च लिखेआ ऐ। में तुसां गी एह् पढ़ी के सनाना चांह्दी आं। फिरी एह् कि नमां चेला ना होए, एहो जेहा ना होए कि घमंड करी के उसदे मन दी दशा बेवकूफां जेही कन्नै उसगी भ्रम होई जाए, ओह् घमंड ने अन्ना होई जाए, कन्नै ओह् शैतान जेहा सजा पाए। उसदे अग्गें लिखेआ ऐ कि ओह् शायद घमंड दे कारण बेवकूफ बनी जाए। एह्दे अलावा निं, ओह् गलत दिशा च जाना होंग। केई बारी घमंड कन्नै अहंकार असां तो बड़ी बेवकूफी आह्ला बर्ताव करवांदा ऐ, कन्नै साकी पता बी निं लगदा। स्हेई गल्ल ऐ ना? आमीन। बाइबल च केई तरीके दे मार्गदर्शक हे जेह्ड़े सफल निं होए। मिगी उस तो बदतर कुछ निं लगदा जिन्ना इक नाकामयाब मार्गदर्शक। मार्गदर्शक कुसै बी तरीके दी जिम्मेदारी होई सकदी ऐ। मां प्यो पर बड़ी जिम्मेदारी होंदी ऐ अपने बच्चें गी नम्र बनाने दी। जिसलै तुसां गलत ओ, उं'दे अग्गें कबूल करो कि तुसां गलत ओ। जे तुस उन्हां पर कोई आरोप लगाने ओ, कन्नै तुसां गी पता चले कि तुसां गलत हे, उं'दे अल जाई के गलाओ, "में गलत हा।" अपने गी विनम्र बनाने दा सब तो वधिया तरीका ऐ आराम तो एह् गलाई सकना कि में गलत हा। मेरी गल्ल पर ध्यान देओ, स्हेई होने गी काफी म्हत्ता दी जंदी ऐ। अपने गी स्हेई मसूस कराने आस्तै अस अजीब बर्ताव करदे हन, कन्नै ओह्दे बाद उं'दा केह् म्हत्तव होंदा ऐ? मां प्यो दे नाते हमेशा अपने बच्चें कन्नै विनम्रता ने पेश आओ। जे तुसां कुसै तरह दे अफसर दे ओह्दे पर ओ, तां विनम्रता तो लोकां दा मार्गदर्शन करो। शेखी बधारने ने, ढींगा मारने ने काफी चुकन्ने र'वो। शमूएल च असां साउल गी दिखदे आं, जेह्ड़ा इक राजा हा, जिसदा शुरू च स्हेई रुख हा। प्रभु उसगी राजा बनने आस्तै अभिषेक कीता, पर बाद च उस तो उसदा राज छीनी लेआ, कैंकि उसदा रुख घमंडी बनी गेआ, जेह्दे कारण उं'दी प्रभु दी आज्ञा निं मन्नी। उन्नी ओह् निं कीता जेह्ड़ा प्रभु उसगी करने आस्तै गलाया हा। दिक्खो, इक विनम्र मनुक्ख च प्रभु दा श्रद्धा आह्ला डर होंदा ऐ। ओह् ओहो जेहा कम्म निं करदा जेह्ड़ा ओह् जानदा ऐ कि प्रभु दी मर्जी निं ऐ, कि'यां कि उसगी पता होंदा ऐ कि प्रभु, प्रभु हन। ओह् आपूं निं ऐ। सो तुसां च प्रभु दा गलत तरीके दा डर निं होंदा, बल्कि श्रद्धा आह्ला डर होंदा ऐ, जेह्दे कारण तुसां प्रभु गी थोड़ी जेही आज्ञा कन्नै थोड़ी जेही अपनी मनमानी निं करदे। शाऊल इकदम एहो जेही कीता हा, उन्नी ओह् बदलेआ जेह्ड़ा प्रभु उसगी करन आस्तै गलाया हा। उन्नी उसगी थोड़ा जेहा बदलेआ कन्नै सोचेआ कि ओह्दा विचार प्रभु दे विचार तो जरा बेहतर ऐ। असां जि'यां जानदे हन कि शाऊल च अहंकार कन्नै घमंड दी भावना ही, कि'यां कि 1 शमूएल 15:12 च लिखेआ ऐ कि शाऊल अपने आस्तै इक निशानी खड़ी करी लेई। दूजे अक्खरां च, उन्नी अपनी इक मूर्ति बनाई। 1 शमूएल 17:15 कन्नै 17 च, जिसलै शमूएल नबी उसदा सामना कीता, "में केह् गलत कीता हा?" उन्नी पुच्छेआ। दिक्खो, घमंड दे कारण तुं'दे मन च कुछ साफ निं रैंह्दा। घमंड छलने आह्ला होंदा ऐ। अस केई तरीके दे गलत कम्म कन्नै गलत बर्ताव करदे होई सकदे हन, पर फिर बी साकी दूजें दी गलतियां दिखाई दिंदियां हन, कन्नै अपना कोई दोश निं लभदा। डींगां घमंड तो पैदा होंदियां न। शकैतां करना घमंड तो पैदा होंदा ऐ। हर तरीके दी शकैत करना घमंड तो पैदा होंदी ऐ। मिगी कोई परेशानी निं होनी चाहिदी ऐ। मिगी कदें कुसै तरीके दी तकलीफ निं होनी चाहिदी। तुस नंद चुके दे ओ ना? एह् बधिया ऐ ना? तुसां सारेआं गी दिक्खी के लगदा ऐ कि मन्नो तुसां गी सदमा लग्गी गेआ। काफी आसान होंदा ऐ कुसै पिछड़े मुल्क च जाई के ओह्दे हत्थें हालातां दे बारे च शकैतां करने दा लालच होना। पर तां में याद करदी आं कि सारियां गी जाने दा मौका निं मिलदा। कन्नै प्रभु मिगी ओह् मौका दिंदे हन, मिगी खरे सनेह ले जाने दा मौका मिलदा ऐ। न्हेरे च एह् दे इन्ना देशां तक यीशु मसीह दे खरे सनेह दे सच्च गी लेई जाने दा, कन्नै मिगी ओह् करने आस्तै जे जरा तकलीफ बी झेलनी पौंदी ऐ, तां मिगी इसगी खुशकिस्मती समझना चाहिदा ऐ। कन्नै कदें बड़बड़ाना कन्नै शकैत निं करनी चाहिदी। पर ध्यान देओ कि मेरा बी होरां दी तरह इक शरीर ऐ, कन्नै मिगी बी अप्पू गी ओह् सारा कुछ याद कराना पैंदा ऐ, जि'यां तुं'दे गी याद कराना पैंदा ऐ। मिगी अप्पू गी ओही गल्लां आखनियां पौंदियां, जि'यां, "जॉयस, इस कन्नै तुं'दा कुछ लेना देना नेईं ऐ। ओह् केह् करे करदे हन, इस कन्नै तुं'दा केह् वास्ता ऐ? इस आस्तै तुसां गी कोई राय रक्खने दी लोड़ नेईं।" सच ऐ। क्योंकि एह् काफी आसान होंदा ऐ। मेरे विचार ने एहो जेहा निं होना चाहिदा ऐ, ओहो जेहा निं होना चाहिदा ऐ। मेरे विचार ने एह् होना चाहिदा ऐ। याद रक्खो, कुसै गी तुं'दे विचारां दी फिकर निं ऐ। कदें कुसै अग्गें अपने राय गी ना रक्खो, जिल्ले तक कि ओह् तुसां तो मंगदे निं हन। आमीन। पर मेरे विचार कन्नै में सोचदा कि इस के मेरी राय ऐ। किन्ना हैरानीजनक ऐ कि असां कि'यां दूजेआं दा जीवन चलाना चांह्दे हन। इस आस्तै शमूएल साउल गी गलाया, "जिल्ले तू अपनी नजर च छोटा हा, प्रभु तुं'दे गी उप्पर चुक्केआ कन्नै कामयाबी दित्ती।" तुसां दिखदे ओ कि उसदा स्हेई रुख हा, कन्नै ओह् विनम्र हा। जिल्ले उं'दे जीवन च तरक्की कन्नै आदर दलाया, पर उसदे कुछ वक्त बाद ही उन्नै मूर्ति बनाई लेई अपनी। में काफी समें पैह्ले कुछ पढ़ेआ जेह्ड़ा मेरे विचार तो काफी जरूरी ऐ। उस लेखक ने गलाया हा, "हाले तक एह् दिक्खना बाकी ऐ कि जेह्ड़ा प्रभु कुसै एहो जे मर्द कन्नै जनानी द्वारा करी सकदे हन, जेह्ड़े सारी महिमा उन्हां गी दिंदे हन कन्नै अपना रुख नम्र रखदे हन।" दिक्खो, नम्र मन दे बिना नम्र मनुक्ख होना नामुमकिन होंदा ऐ। नम्रता दा इस कन्नै गैह्रा रिश्ता ऐ कि अस अपने निजी सोचने दे वक्त च किहो जेहा सोचदे हन। साकी एहो जे वक्त दे बारे च काफी चकन्ना रैह्ना चाहिदा ऐ। दानियल दी कताब च इक होर राजा हा, नबूकदनेस्सर, जिदी शुरुआत स्हेई ही, पर उसगी सिर्फ 12 म्हीने लग्गे बड़ी परेशानी च फसने च, सिर्फ 12 म्हीने। में 1 मिंट च दानियल 4 दिक्खना चाह्न्नी आं, कि'यां कि में चाह्न्नी आं कि तुसां दिक्खो कि एह् किन्ना तौले होई सकदा ऐ जिसलै प्रभु तुसां गी कुसै तरीके दी बढ़ोतरी दिलाने हन। तुं'दी तनखाह च बढ़ोतरी होंदी ऐ, तुसें गी दफ्तर च तरक्की मिलदी ऐ, चाहे कुछ बी होए, तुसें गी पक्का करना चाहिदा ऐ कि तुसां आक्रामकता कन्नै प्रभु दा शुकराना करा दे ओ, कन्नै उन्हां गी गलाए दे ओ कि में जानदा हां कुसै होर चीज दे काबिल नेईं आं, पर में एहसानमंद आं कि तुसां मिगी ओह् दित्ती ऐ। दानियल 4 दे पैह्ले पंज वचन मिगी प्यारे हन। नबूकदनेस्सर राजा दी तरफ तो हर मुल्क कन्नै, हर जाति दे लोकां कन्नै, अलग-अलग बोली बोलने आह्ले जिन्ने सारे धरती पर रैंह्दे हन, उन्हां सारेआं गी एह् वचन मिलेआ, तुं'दा कुशल क्षेम बधे। मिगी एह् खरा लग्गेआ कि प्रधान प्रभु मिगी जेह्ड़े चिन्ह कन्नै चमत्कार दिखाए हन, उन्हां गी दस्सेआ कि उं'दे दस्से होए चिन्हां कन्नै बड्डे ओह्दे चमत्कारां च ही बड़ी ताकत दिखदी ऐ। ओह्दा राज तां हमेशा ऐ। किन्ने हन जिन्हां ध्यान देआ कि इत्थै कुसै गी कुछ मिले दा ऐ? प्रभु गी स्हेई कन्नै उसदी प्रभुता पीढ़ी दर पीढ़ी बनी रैंह्दी ऐ। में नबूकदनेस्सर अपने मैह्ल च आराम कन्नै खुश रैंह्दा हां। मिगी पसंद ऐ कि जिल्ले तक उसदा रुख स्हेई हा कन्नै ओह् प्रभु गी सारा श्रेय दे करदा हा, उसगी चैन हा, शांति ही। प्रभु गी काफी खुशी होंग तुं'दे गी ज्यादा तो ज्यादा देई के जे तुस उसगी खरी तरह ने संभालो। मेरे विचार च ओह् देने दा विनम्र जीवन शैली कन्नै गैह्रा रिश्ता ऐ। मेरे विचार ने जिसलै प्रभु साकी आशीष दिंदे हन कन्नै असां उन्हां लोकां दी परवाह नेईं करदे जिन्हां असां तो घट्ट हुंदा ऐ, तां साढ़े रुख च गड़बड़ी हुंदी ऐ। असां च मौजूद प्रभु दी रूह उम्मीद करदी ऐ कि असां अपने तो घट्ट किस्मत आह्ले लोकां गी दिक्खिए। जे असां नेईं करदे तां साढ़ी मसीहती कमजोर हुंदी ऐ, जां जि'यां इक बंदे ने अपनी कताब च लिखेआ ऐ कि खरे स्नेह च छेद हुंदा ऐ। तुसां जानदे ओ कि लूसीफर दी समस्या घमंड ही। मैं, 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 मैं। कल असां दिक्खेआ हा कि ओह् सुलेमान दी बी समस्या ही। अपने आस्तै, अपने आस्तै, अपने आस्तै, अपने आस्तै। इ'यां ही नबूकदनेस्सर शुरू च हा, पर जे तुसां वचन 24 दिक्खो, तां दिखदे आं कि ओह् तां मुश्कल च पेई गेआ हा 12 म्हीने बीतने पर। 12 म्हीने जिसलै ओह् बाबुल दे राजमैह्ल की छत उप्पर घुम्मे करदा हा, तां ओह् गलान लग्गेआ कि एह् बड़ा बाबुल निं ऐ जिसगी में ही बनाया हा। तां ओह् प्रभु गी श्रेय दे करदा हा, पर हुन ओह् आपूं गी में ही इसगी अपने बल कन्नै, ताकत तो राजमैह्ल होने आस्तै कन्नै अपने प्रताप की तारीफ आस्तै बसाया हा। एह् वचन राजा दे मूंह तो निकलने बी निं पाया हा कि आकाशवाणी होई कि हे राजा नबूकदनेस्सर, तेरे बारे च एह् फरमान ऐ कि राज तेरे हत्थ तो निकली गेआ ऐ। ध्यान देओ, प्रभु साकी होर ज्यादा आशीष देना पसंद करगे जे असां दसगे कि असां उसगी संभाली सकदे हन। साकी प्रभु गी विश्वास दिलाना ऐ कि अस इसी संभाली सकदे हन। आमीन। चंगी खबर एह् ऐ कि असां फिरी नार्मल हालत च आई सकदे हन। उसगी 7 सालां तक डंगरा दी तरह रैह्ना पेआ। ओह्दे बाल लंबे होई गे, उलझी गे, ओह्दे नखून बड्डे होई गे, कन्नै बस खेतां च नसदा रेहा। उन्नै अपनी होश ही गुआई दित्ती। ओह्दे बाद वचन 35 च जां 34 च लिखेआ ऐ, उन्हां दिनां दे गुजरने उप्पर नबूकदनेस्सर अपनी अक्खां स्वर्ग दी तरफ चुक्की कन्नै गलाया, "मेरी अकल फिरी पैह्ले जेही होई गेई।" वचन 35, धरती दे सारे रैह्ने आह्ले उसदे अग्गें छोटे गिने जंदे हन, कन्नै ओह् स्वर्ग दी सेना कन्नै धरती दे रैह्ने आह्लेआं दे बिच अपनी मर्जी मताबक कम्म करदा ऐ, कन्नै कोई उसगी रोकी के उसी निं गलाई सकदा कि तूं एह् कैं कीता। नबूकदनेस्सर दा प्रभु दे बारे च नजरिया फिरी गेआ, कन्नै प्रभु उसदे गुलाम निं हन। ओह् कुछ बी करी सकदे हन, कदें बी करी सकदे हन, जित्थै चाहे उत्थै करी सकदे हन, कोई दखल निं देई सकदा। साकी प्रभु गी समझने दी कोशिश बी निं करनी चाहिदी। कैं प्रभु? कैं प्रभु, कैं? में ही कैं? में ही कैं? तुसां कैं नेईं? असां उन्ने परेशान निं होंदे जिसलै कुसै होर कन्नै कुछ होंदा ऐ, जिन्ना अपने कन्नै होने पर होंदे हन। जे कुसै होर कन्नै एह् होंदा ऐ, असां उन्हां गी प्रभु पर भरोसे दा भाशन दिंदे हन। जे ओही साढ़े नै होंदा ऐ, मिगी समझ निं औंदा कि मेरे कन्नै कि'यां होई सकदा ऐ। कैं? एह् इक भावना ऐ कि अस इन्ने महान हन कि साढ़े कन्नै कदें ओहो जेहा कुछ नेईं घटी सकदा ऐ। हां। यशायाह 14 च लूसीफर पंज बारी गलाया, "में अपना सिंहासन प्रभु दे सिंहासन तो उच्चा करग, में प्रभु जि'यां बनी जांग, में असल च, असल च, असल च बनी जांग।" प्रभु गलाया, "में दसदा हां कि ओह् होने आह्ला ऐ, तुसां गी थल्ले गिराया कन्नै बर्बाद करी दित्ता जंदा ऐ।" प्रभु अपनी महिमा कुसै कन्नै निं बंडदे, ओह् सैह्न निं करदे कुसी घमंडी रूह गी। साकी इस आस्तै होर पढ़न दी लोड़ ऐ ते कुछ होर बी जानन दी लोड़ ऐ इस क्षेत्र च। में मन्ननी आं कि विनम्रता असल च इक एहो जेही सोह्नी चीज ऐ, ओह् सब तो जरूरी गुण ऐ जिसगी साकी तुप्पना चाहिदा ऐ। विनम्रता दी केई नशानियां होंदियां हन, कन्नै उन्हां चों इक ऐ प्रभु पर भरोसा करना। जिसलै अस प्रभु पर यकीन करदे हन कन्नै अपनी समस्यां हल करन दी कोशश नेईं करदे, तां ओह् विनम्रता दी नशानी होंदी ऐ। मिगी यकीन ऐ कि इसदे अलावा विनम्र मनुक्ख हमेशा प्रभु दा एहसानमंद होंदा ऐ, अपनी काबलियत आस्तै, उन्हां चीजां आस्तै जेह्ड़ा ओह् करी सकदे हन। कन्नै ओह् प्रभु तो अपनी कमजोरियां दा ध्यान रखने आस्तै यकीन करदे हन। असां चांह्दे आं कि तुसां अप्पू गी मसीह च पछानो, कैंह् कि तुसां हमेशा कुछ साबत करने दी कोशश नेईं करदे र'वो। जिसलै असां हमेशा लोकां अग्गें कुछ साबत करने दी कोशश करदे आं, तां असां च घमंड दी भावना होई जंदी ऐ। पर वधिया होंदा ऐ जीवन दा नंद लैना। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।